भातारा बसल जाके ना सिखबा भाता। तो गोड़ लगाता नहीं हम बानी एसके जी लवली चैनल भाई लोग। तो गोरखपुरिया के देखे ना भौजी के वीडियो बहुत मस्त वीडियो आइल बा। भौजी हमारी फेमस हो गई। चार गो इनके अबाउट बाटे गोल्डन, जो भाई अच्छे आदमी बहुत मेहनत करेला ना पावेला। और 4-5 गो शेरवा प्ले बटन बाटे। तो भाई लोग मेहनत करा, रंग जरूर लाएगा। गोरखपुरिया भौजी से संपर्क करेगा बा, मुलाकात वीडियो बनाएगा बा। तो भौजी से मुलाकात करा, कमेंट में बतावा कि के वीडियो बनाएगा बा कि ना बनाएगा बा। तो भाई लोग जिस भाई को वीडियो अच्छा लगे भाभी का, हमारे गोरखपुरिया भौजी का, तो लाइक शेयर कमेंट जरूर करना और आगे से आगे वीडियो जरूर शेयर करना। जय हिंद, जय भारत, जय भीम। गोरखपुरिया भौजी जिंदाबाद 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 जिंदाबाद। भोजपुरी हमारा जिंदाबाद जिंदाबाद। जय हिंद, जय भारत।